रायगढ़ के पटेल पाली में महिला बाल विकास परियोजना के तहत में मुख्यमंत्री सामूहिक कन्या विवाह के तहत में सामूहिक आयोजन ल घलो किया गिस हे, जहां मुख्यमंत्री कन्या विवाह के तहत में पटेल पाली मंडी प्रांगण ठौर में 58 नव दंपति जोड़ा परिणय सूत्र के महागठबंधन में जीवन दाम्पत्य निर्वहन करे बर सामूहिक विवाह स्थल ठौर में पहुंचिन हे, जहां मंच में रायगढ़ निगम महापौर जयवर्धन चौहान एवं टीम, जिला पंचायत अध्यक्ष सहित भारतीय जनता पार्टी रायगढ़ के दिग्गज नेतागण अउ जनप्रतिनिधिगण उक्त सामूहिक विवाह के आयोजन में साक्षी बने बर शामिल हुइन हे, जहां रायगढ़ निगम क्षेत्र पुसौर ब्लॉक रायगढ़ विकासखंड के 58 जोड़ा मन गायत्री परिवार के मार्गदर्शन में मंत्र उच्चारण के माध्यम से नव दंपति विवाह के रस्मो रिवाज के तहत बर वधू एक दूसरे के जीवन संगनी बने बर मंत्र उच्चारण के माध्यम ले एक दूसरे में बर माला ल पहिरा करके जीवन निर्वहन बने के रस्मो रिवाज ल घलो स्वीकार करे हवे, जहां रायगढ़ जिला के जनप्रतिनिधि, भारतीय जनता पार्टी के प्रतिनिधि मन, जिला मंत्री रत्थू गुप्ता, जनपद अध्यक्ष पुसौर के हेमलता हरिशंकर चौहान और उपाध्यक्ष खीरमती चौहान मौजूद रहिन, जहां जनप्रतिनिधिगण द्वारा म नव जोड़ा मन ला आर्थिक सहायता स्वरूप में 35,000 रुपया के चेक वितरण घलो किया गिस हे, जहां नव वर वधू ला सौभाग्यवती होय के आशीर्वाद घलो दिन हवय। पुसौर ब्लॉक, रायगढ़ ब्लॉक और रायगढ़ नगर निगम क्षेत्र के जो वर वधू ये आज कन्या विवाह योजना में 58 जोड़ा शामिल हुए हैं। और निश्चित रूप से ये जो योजना भारतीय जनता पार्टी के पूर्ववर्ती सरकार डॉक्टर रमन सिंह के कार्यकाल से शुरू हो रही है, एमे हमर जो अंतिम छोर के जो कन्या और वर लाभ दे बर और विशेष रूप से जो आप मन के विवाह के दौरान में जो वो फिजूल खर्ची। डायरी दिया, डॉरी कथे जो ला, वो प्रथा हर बंद हो करके। योजना के तहत 58 जोड़ा के यहाँ पे विवाह होथे पटेल पाली में, हाँ। और मुख्यमंत्री के जो अपन योजना के बारे में पूछा था, तो 35,000 ओमन ला चेक के हिसाब से मिलथे। और बाकी जो पैसा है ओमन के कपड़ा लत्ता जो भी साजो श्रृंगार है तेमा खर्च होथे। और ओपी सर अभी ऑनलाइन घोषणा करिन हे कि जितना जोड़े हैं सब झन ला 5-5 हजार देहे के। और ये सामूहिक विवाह तो बहुत अच्छा विवाह है भाई। एमा का होथे, दहेज प्रथा कुरीति जैसे है ना, दहेज प्रथा खत्म होथे। और हमन के बेटी बहनी मन ला एक दाम्पत्य जीवन बिताए बर एक बहुत अच्छा योजना है, जेमा ओमन अपन सुख संसार व्यतीत करही, अच्छे से रही और अपन जीवन ला बढ़ाही। ठीक, धन्यवाद।